हेलो संगवारी हो, आज मोर हस्बैंड ह लेके आहे मशरूम। तुंहर डाहर एला का कथे बताहू ना। अउ ये काय, भिंभोरा वाला हरय कि माटी वाला हरय कि खेत वाला है, मोला कुछ भी पता नहीं। मोर हस्बैंड ह लेके आ गे, पर दिखे में बड़ सुंदर दिखथे। फेर एक बात बतावंव तुमन ला, ये ह ना काबर तो मोला अच्छा नहीं लगे। मोर हस्बैंड ला अच्छा लगथे, मत लाबे केहेंव तभो लेके आ गे। चलो वीडियो देखथन। हेलो संगवारी हो, तो देखव मैं सोए रहेंव, जस्ट सो के उठे हवंव। मोर हस्बैंड ह अभी आवत हे, मतलब अभी कतना बजत हे, दादरे 5:30 होइस हे तब आवत हे। ये देखव काला, एला का कथे जी? मशरूम। एला नहीं तो, का वाला हरे? भिंभोरा कि जमीन? अभी खेतों में होता है ये। ये खेत वाला है? खेत के भिंभोरा में नहीं होता है। हाँ, तो ये देखिए मोर हस्बैंड ह लाए खेत के भिंभोरा वाला फोटो ला। ये देखव कोन कोन के फेवरेट है, काकर काकर फेवरेट है बताहू ना। मोर तो ये फेवरेट नो है, मत लाबे मत लाबे केहेंव तभो ले लाए हवय। तभो ले अब का करंव, आलू में बनाहूँ एला, अउ दाल तको बनाहूँ, ताकि मैं दाल में खा सकंव, एमन एला खाही, त एला चार झन बस खाही, मैं दाल में खाहूँ। करौंदा के चटनी, हाँ, त का होगे, त नहीं बता सकत, व्लॉग में वही तो बताए जाथे। चलो, हो गया। नहीं हुआ है ना, पकड़े रह। तो मैं अभी दो ठो केक ला कंप्लीट कर दे हव। नेक्स्ट व्लॉग में तुमन देखे हव, एकर आगे वाला व्लॉग में। ये व्लॉग ह बाद में आही, अउ तुमन सीजी में बनाए ल कहिथव त सीजी में बनाहूँ। अउ आज मैं एकर रेसिपी तुहर मन के साथ शेयर करहूँ, ठीक है। तो अभी मैं इसने हवंव झुंझी पुंझी तैयार होके आवत हव, ओकर बाद एला बनाहूँ, मतलब एला मैं 6:30 के बनाहूँ, अभी 6 नहीं बजे। अभी मोला केक ला ना थोड़ा से डेकोरेट करना है स्प्रिंकल से, तेकर सेती। त ये देखो, थंबनेल के लिए फोटो ले ले हस्बैंड जी। त मैं ह एक बार बनाए रहेंव, जा जी भरा के बंद करके आ जा। त मैं ह ना बिना लिपस्टिक के अच्छा नहीं दिखंव। काबर कि मोर ओठ ह ना पिंक नहीं है। त लिपस्टिक लगा लेथंव, ओकर बाद आगे के वीडियो। ये देख, एक ठोक बटकी ला ले हंव। अब ये हरे हमर मशरूम, ये देखो, अब एला मैं टोरत हंव, सब्बो ह गिरत हवय। अब एला टोरना कइसने हे, मोला तो नहीं पता है। जइसने देखा दे जी, ये दे कइसे टोरत हंव मैं ह, ये दे अइसने टोरत हंव मैं ह, एकदम मस्त दिखत एकर अंदर, है ना। अब एला तोड़ के जइसे काट देंव, ये दे अइसने तो काटथे ना। एला सूखा बनाहूँ कि रसा वाला जी? चप चप। चप चप में मोर ख्याल से सूखा ज्यादा अच्छा लगही। चूर तो जथे का जल्दी? हाँ। काकर काकर फेवरेट है ये मशरूम के सब्जी, जल्दी कमेंट करके बताहू ना। अउ एला तुमन का डाल के बनाथव, तहू ल बताहू। मोर माँ पापा बोले रहिस, "अइसने मन ला काहीं कुछ मत खाए कर रे," अइसे कहिके। अभी मोर तबीयत खराब हो गे रहिस, तेकर सेती मैं मोर हस्बैंड ला मत लाबे, मत लाबे कहत रहेंव। तभो ले फ्री फायर के हरय त ला ले, है ना जी? फ्री में दिस कि पैसा लिस? फ्री में दिस। एला जल्दी जल्दी टोरहूँ, ओकर बाद मैं केक ला कंप्लीट करहूँ। त तुमन ला मिलथव ना, जब एकर रेसिपी बनाहूँ तब संगवारी हो। ये देखो, फोटो ले ले जी, अच्छा दिखत हे। संगवारी हो, दो ठोक छोटे छोटे आलू ले ले हंव इस तरह से, ओला तेले तेल में तलत हंव। अउ जो हमन मशरूम बनात हन ना, ओला तेले तेल में बनाबे त बड़ मिठाथे। अउ आज के साग अतना मिठाइस, अतना मिठाइस कि ना कम पर गे। पता है तुमन ला, कतनी कन लाए रहिस, खात रहिस, मैं तो खाए नहीं हंव, एमन चारों झन खाइस हे। त ये देखो, मैं तो दाल बस में खाए हंव, है ना। तो इस तरह से ना हमन ह भूंजत हावन। देखतेच हव तुमन का भुंजावत हवय। एमा मैं डाले हंव सरसों दाना भी डाले हंव, अउ जीरा भी डाले हंव, अउ डाले हंव प्याज। त एला अच्छा से ब्राउन होने तक भूंजत हंव। एकर बाद भुंजा गे। अब ये देखो, अच्छा से धो ले हंव, एला धो के अच्छा से एकर पानी मन ला निकाल दे हंव। ओकर बाद डाल देंव। इस तरह से एला चलावत हंव कलछुल। अउ देख, अभी कतना सारा दिखत ना, बने के बाद एतनीच कन होथे, सही सागेच ह कम पर जथे। का करंव मेहा, अतना टेस्टी नी लगिस कि सागेच ह कम पर गिस। देख ना, कतनीच कन होगे भुंजाए के बाद। सब चीज डलाई ताने अउ कम हो जाही। अभी नमक भी नी डला है। 5 मिनट बाद देख, सब्बो एकदम सॉफ्ट होगे है ना। ये सब्जी है ना, आधा घंटा में करेक्ट बन गे, ठीक है। एकर बाद मैं भूंज के निकाले रहेंव आलू, ओला रखे हंव। एमा सब चीज़ डाले के बाद ना ओला भी डाल दूहूँ। कुछ नहीं डालना है। हाँ, तो एक चीज़ मैं एमा ऐड करे हंव, घिस के ना एहे डाले हंव लहसुन ला, ठीक है। अदरक घिसे में ना घिस के डाल दे रहेंव लहसुन, ओकर वीडियो नहीं बना पाएंव, स्किप हो गे। त आलू ला भी डाल देंव, हल्दी, मिर्चा, धनिया, नमक, सब्बो चीज़ ला डाल के ना एला 15 मिनट तक धीमी आंच में मैं ह पकाहूँ। अभी 15 मिनट हो गे एला पकत, अउ एला 15 मिनट अउ पकाहूँ, मतलब टोटल आधा घंटा तक ही पकाहूँ, ठीक है। ओकर बाद हमर सब्जी बन के तैयार हो जाही। छोटे से व्लॉग हे, तुमन ला कैसे लगिस होही बताहू, अच्छा लगिस होही त कमेंट करहू। अउ ऐसी रेसिपी जानना चाहत हव, मोला एक झन दीदी बोले इंस्टाग्राम में अंडा बना के दिखाना दीदी, त जरूर दिखाहूँ, ठीक है। हमर सब्जी बन के तैयार, अउ अतना सुंदर दिखत ना। दाल भी लाए हंव, लेकिन मोर हस्बैंड का कहिथे पता है, आज मैं इच सब्जी बस मैं खाहूँ, मोला दार मत दे कहिथे। अउ वो दार ह रखाएच हे, त मोर हस्बैंड अतना तारीफ करिस ना, बहुत अच्छा लगत सरिता, खा के देख ले कहात मोला। लेकिन पता नहीं मोला काबर तो अच्छा नहीं लगे, त मैं खा के भी नहीं देखे हूँ, बट देखे हूँ बहुत सुंदर लगत रहिसे। बताओ लालच आत ना तुमन ला, वीडियो अच्छा लगिस हे त लाइक करके जाहू। बाय बाय संगवारी हो, ये वाला वीडियो रहिसे यहीं तक। अउ मोला बहुत खुशी होइसे कि ये साग अतका मिठाइस हे। अउ मैं मोर हस्बैंड ला मत लाबे, मत लाबे कहत रहेंव, अउ मोर हस्बैंड का कहिथे, अब मैं अउ लाहूँ, अतना अच्छा बनाए हस कि मैं दोबारा अउ लाहूँ करके। मैं बोलेंव चल तोर खाए के मन हे त ला लेबे, वैसे भी तो फ्री में देथे, लेके नहीं लावन त ला लेबे, मैं बना दूहूँ, ऐसे बोलेंव। अउ बाकी ना एकर भाई ला तको पसंद आइसे, एकर माँ पापा मन ला तको, त मोला अच्छा लगिस कि चल सब झन ला पसंद आइसे। बाकी देखे में तुमन ला कैसे लगत कमेंट करके बताहू ना, अच्छा लगिस होही त शेयर कर दू, लाइक कर दू। बाय बाय संगवारी हो।